ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಮೈ ಫುಡ್ ಎಂಡ್ ಸ್ಪಿರಿಚ್ಯಾಲಿಟಿ ಚಾನಲ್ಗೆ ಸ್ವಾಗತ ಸ್ನೇಹಿತರೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಮಕರ ಸಂಕ್ರಾಂತಿಯ ಶುಭಾಶಯಗಳು ಸ್ನೇಹಿತರೆ ಇವತ್ತು ನಾನೊಂದು ತ್ರಿವೇಣಿ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಹಿಡಿಕೊಡಕ್ಕೊಂತೀನಿ ಸ್ನೇಹಿತರೆ ಈ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ನಾಳೆ ಸಂಕ್ರಾಂತಿ ದಿನ ಆರು ಗಂಟೆ ನಲವತ್ನಾಲ್ಕು ನಿಮಿಷಕ್ಕೆ ಉತ್ತರಾಯಣ ಪುಣ್ಯಕಾಲ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಗುತ್ತೆ ಆವಾಗ ಎಲ್ಲರೂ ಸ್ನಾನವನ್ನು ಮಾಡಿ ಈ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಹೇಳಿದರೆ ಸಾಕು ಸ್ನೇಹಿತರೆ ತ್ರಿವೇಣಿ ಸಂಗಮದಲ್ಲಿ ಸ್ನಾನ ಮಾಡಿದಷ್ಟು ಪುಣ್ಯ ಫಲ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತೆ ಅಂತ ಈಗ ನಮ್ಮ ಕಡೆ ಕೆಲವೊಂದು ಕಡೆ ಪ್ರತೀತಿ ಐತಿ ಸಂಕ್ರಾಂತಿ ದಿನ ನದಿ ಸ್ನಾನ ಮಾಡಿದರೆ ಭಾಳ ಒಳ್ಳೆಯದು ಅಂತ ಅದ್ರಾಗ ಈಗ ಮಾಸ ಇರೋದರಿಂದ ಸ್ನಾನಗಳನ್ನು ಮಾಡಬೇಕು ನದಿ ಸ್ನಾನಗಳನ್ನು ಆಗದೇ ಇದ್ದವರು ವಯಸ್ಸಾದವರು ಮಕ್ಕಳಿರುವಂಥವರು ಅಂಥವರೆಲ್ಲ ಮನೆಯೊಳಗನ್ನ ಸ್ನಾನ ಮಾಡಿ ಮಾಡುವಾಗ ಹೇಳಿದ್ರು ಭಾಳ ಒಳ್ಳೆಯದು ನೋಡ್ಕೊಂಡು ಹೇಳೋಕ್ಕಾಗಂಗಿಲ್ಲಲ್ಲ ಹಾಗಾಗಿ ಸ್ನಾನವನ್ನು ಮಾಡಿ ಹೇಳಿದರೂ ಸಾಕು ಆ ಗಂಗಾ ಯಮುನಾ ಸರಸ್ವತಿ ಮೂರು ದೇವಿಯರ ಒಂದು ಅನುಗ್ರಹ ನಮಗಾಗುತ್ತಾ ನೀವು ಈ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಭಾಳ ಸರಳ ಐತಿ ಹೇಳ್ಕೊರಿ ಅಥವಾ ಕೇಳಿದರೂ ಸಾಕು ಆ ದೇವಿಯರ ಅನುಗ್ರಹ ನಿಮಗಾಗುತ್ತಾ ಬರೀ ಸ್ತೋತ್ರ ಯಾವ ಥರ ಐತೆ ಅಂತಂದು ನೀವು ನೋಡಿಕೊಂಡು ಹೇಳ್ರಿ ಅಥವಾ ಕೇಳಿ ಆ ದೇವಿಯರ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರ ಆಗ್ರಿ ಸ್ನೇಹಿತರೆ ಶ್ರೀ ತ್ರಿವೇಣಿ ಸ್ತೋತ್ರ मुक्तामयालङ्कृतमुद्रवेणी भक्ताभयत्राणसुभद्धवीणी मत्तालिगुञ्जन्मकरन्दवेणी श्रीमत्प्रयागे जयति त्रिवेणी लोकत्रयैश्वर्यनिदानवेणी तापत्रयोच्चाटनबद्धवीणी धर्मार्थकामाकलनैकवेणी श्रीमत्प्रयागे जयति त्रिवेणी मुक्ताङ्गनामोहनसिद्धवेणी भक्तान्तरानन्दसुबोधवेणी नृत्यन्तरोद्वेगविवेकवेणी श्रीमत्प्रयागे जयति त्रिवेणी दुग्धोदधिस्फूर्जसुभद्रवेणी नीलाभ्रशोभा ललिता च वेणी स्वर्णाप्रभाभासुरमाद्यवेणी जयति कपर्दिवेणी विरञ्चिविष्णुप्रणतैकवेणी त्रयी पुराणासुरसार्धवेणी श्रीमत्प्रयागे जयति त्रिवेणी माङ्गल्यसम्पत्तिसमृद्धवेणी मान्त्रान्तरन्यस्तनिधानवेणी परम्परापातकहारिवेणी श्रीमद्प्रयागे जयति त्रिवेणी निम्मज्ज धुन्मज्ज मनुष्यवेणी त्रयोदयो भाग्यविवेकवेणी विमुक्तजन्माविभवैकवेणि श्रीमत्प्रयागे जयति त्रिवेणी सौन्दर्यवेणी सुरसार्धवेणी माधुर्यवेणी महनीयवेणी रत्नैकवीणि मत्प्रयागे जयति त्रिवेणी सारस्वथाकारविघातवेणी कालिन्दकन्यामयलक्ष्मीवेणी भागीरथीरूपमहेशवेणी श्रीमत्प्रयागे जयति त्रिवेणी श्रीमद्भवानी भवै नैकवेणी लक्ष्मीसरस्वत्यभिमानवे त्रिवेणी त्रयीरत्नवेणी श्रीमद्प्रयागे जयति त्रिवेणी त्रिवेणीदशकं स्तोत्रं प्रातनित्यं पटेन्नरः तस्य वेणी प्रसन्ना स्याद्विष्णुलोकं स गच्छति इति श्रीमच्छङ्कराचार्यविरचितं त्रिवेणीस्तोत्रं सम्पूर्णं श्रीकृष्णार्पणमस्तु ನೋಡೋದಿಲ್ಲ ಸ್ನೇಹಿತರೆ ಎಷ್ಟು ಅದ್ಭುತವಾದಂತಹ ತ್ರಿವೇಣಿ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ನೀವು ಹೇಳಿ ಆ ತ್ರಿವೇಣಿ ಸಂಗಮದಲ್ಲಿ ಮಾಡಿದಂಥ ಪುಣ್ಯವನ್ನು ಪಡ್ಕೊಳ್ರಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಫಾರ್ ವಾಚಿಂಗ್ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣ